कहाँ हे तुम्हर घर के दऊ ह वो? ये काय होगे बहिनी, मोर टूरा ल काय खोजत हस रे? ए कली रात के लंडा तुम्हर दऊ ह हमर घर म आय रहिस, पी पा के निपोर हमर छोटे दऊ बल्लू ल दबा बल्लू, दबा बल्लू कहत रहिस हे। ओकर बाद म टूरा ह जाके बोर्ड ल छू दे हे बहिनी, ओसने बसनाय अड़झे परे हे वो। ये तो सुन ना बहिनी। मैं नी सुनों दाई, तोर टूरा ला ना कल मोर घर म झन भेजबे ना, ओकर संग खेलन देबे, बस मैं नी जानों बेटी, अब मैं नी जानों। अरे सुन तो बहिनी, मैं अइसे कहत रहें रे, आज हमर ये कुकरी साग रांधे हन बहिनी। ए, त का सोझे के लड़ाई झगड़ा होवे बहिनी, संग म जीबो खाबो। अउ सुन तो दई, हमर घर न साग म भेजवा देबे दई तेहा। ई दई, दई चीज तो का कहत, तोर छोकरा ला कोन काय कर दे रहिस हे, त धर धर ये धर दे। ओला काय लाड़ होही दई, पा के बोर्ड मेरा खेलत हे करेंट जगह ला, त ओह नी चटकही त काय हमन चटकबो बहिनी? त साग ला भेजवाई देबे हैं, अउ ला न बड़का कटोरा म भेजवाबे दई, नानेच बूटी म भेजवाथस, अंटिया अंटिया के खाए बर लागथे नी। हाँ, और चिट्ठी ही नी तो भेजवाहाँ, ये गाड़ी म भेजवाहाँ। भेजवाई देबे, झनिच भुलाबे। हाँ, हो ले जा। चिट्ठी ही नी। आयो रे माँ।